सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी शाम के समय होए रहिसे, जस्ट जीतू जी अभी अपन ऑफिस से आइसे और मैं हा अपन खाना वगैरह निपटा के फिर साथ ही साथ कपड़ा मन ला भी खाना बनाए के बाद में मैं घड़ी कर लिए हव और घड़ी करके अभी सिर्फ एक जगह रखे हव। ये सब ना कुछ दिन के कुढ़ाए वाले कपड़ा हे, जगह नहीं बनत हे, समझ नहीं आथे कि कैसे मैं जमा के रखव। देख सकथव, हमर पास छोटे से अलमारी हे, शुरू से ही मैं छोटे अलमारी रखे हव ताकि शिफ्टिंग बर आसानी हो सके। और अब प्रॉब्लम होथे रखे बर कपड़ा। देखो, जगह जैसे जैसे बढ़त जाथे वैसे वैसे सामान ल भी, मतलब, अउ सामान के जरूरत महसूस होत हे अब, है ना, कहे जाए तो। अभी तक तो इतना चेंज करेन घर में, लेकिन उहाँ जरूरत नहीं महसूस होए रिहिस कपड़ा रखे के। अब इहाँ रेक भी नहीं है, तो अब थोड़ा सा दिक्कत जात हे। तो ओला घरियाए के बाद में फिर मैं हा अलमारी के सामान मन ला जमात रहेंव, काबर कि कुछ कुछ मोर टिकली फुंदरी रहिथे, ओह बाहर में रहिथे और कुछ ह अंदर में, तो मढ़ा दे रहिथंव, जइसने हे पाथंव तइसने हे। तो फिर कभी कभी जमाए के पारी आ जथे। और बहुत सारा इयररिंग्स रख चुके हूँ मैं हा, जेन ला कभी कभी अचानक पहनथंव। देख सकथव ये येलो वाले ला, एमा पिंक वाले जेन डिजाइन बने हुए हे, बहुत सुंदर दिखत हे झुमका हा। और सब ला वैसे पहिने देख लिए हा आप मन, है ना, तो बहुत ही सुंदर सुंदर हे। और ये मतलब मैं एकदम अच्छा से रखे रहे हूँ सब ला, जेन पन्नी में मिलथे वही पन्नी में करके रखे रहे हूँ, ताकि खराब मत होए, कोई भी स्टोन मत निकले। एक ठो ना नेकलेस हे मोर पास, ये दे जेन दिखत ना आप मन ला पूरा स्टोन वाले, ये दे पैकेट म, तो ओमा के एक ठो स्टोन निकल चुके हे और महंगा के भी नेकलेस हे। तो वैसे ना थोड़ा महंगा पाए हव, ऐसे लगिस मोला, और स्टोन भी निकल चुके हे। तो वही बात हे, स्टोन निकल जाही करके मैं हा जमा के रखथंव, लेकिन फिर पता नहीं कैसे पन्नी ह ओमा के फट जथे। तो फिर अब जैसे भी होय, अब जमाए हव इसने हे। और बाकी के कुछ कुछ ज्वेलरी जेन हे, ओह ब्लैक वाले पन्नी में रखा हे। और कमरबंद के ओखर जेन चैन रहिथे ना, वो निकल गे रिहिस, तो ओला रस्सी में बांध दिए रहेंव काम चलाए बर। और ए रहिस मोबाइल रखे के, जेला हमन ह कहाँ लिए रहेन? भोरमदेव में लिए रहेन शायद, याद नहीं आथे ठीक से। आफ्टरनून, आफ्टरनून, यस, दोपहर। हाँ, तो कहाँ ले रहेन उतना के अच्छा से याद नहीं आथे। दो ठो लिए रहेन, एक ठो मैं, एक ठो नानू, दोनों कोई लिए रहे हन और अभी तक लगाए नहीं हन, दोनों कोई ही मतलब यूज़ नहीं करे हन। और पीछे में ओखर का पॉकेट भी दिए रहिसे पैसा वगैरह थोड़ा बहुत रखे बर, जैसे कि बड़े पर्स लेके नहीं जाथन तो ओमा भी काम चल जथे हमर तइसना। और फिर मैं हा किचन में आ चुके रहेंव बाहर के काम करे के बाद। कचरा वाला है, ठीक, आने दो ना बेटा, अभी भरा नहीं है, कचरा भर जाएगा, देंगे, ठीक है। तो अभी मैं किचन में आ चुके हव और जितना भी बास्केट रहिसे मोर मन लगिस कि आज मैं एला साफ कर देथंव। वैसे रखाए रहिसे, कुछ काम तो नहीं रहिसे एखर, जैसे कि फ्रिज नहीं रखे रहेन ना, तो काम आत रहिसे सब्जी वगैरह रखे के। और अभी ना इहाँ आए हन तब से, इहाँ आए के बाद जैसे जांजगीर से इहाँ आए हन तब तो फ्रिज खरीद लिए रहे हन, तब से ना रखाए ही हे। तो मैं सोचत हव ओला साफ कर लेत हव, तो कुछ कुछ रखे के जैसे मन लग गे तो फिर देखे जाही ऐसे करके। तो अभी जीतू जी खाना निकालत हे, मैं ह दूसरा काम में लगे रहेंव तो मोला नहीं बोलिसे, खुद से निकालत हे। और शॉर्ट वीडियो में मैं यही वाले क्लिप ला डाले हव, तो कौन सा सब्जी ए कहिके पूछे हव तो सही जवाब आहे आप मन के भांटा मुरई। भांटा मुरई बनाए हव टमाटर में, और टमाटर में भी मोला अच्छा लगथे और दही में भी अच्छा लगथे। और एखर साथ में चाहिए पति देव को अचार, तो अपन अचार भी निकाल के खात हे। और फिर अभी रात के जैसे कि खाना पीना रहिसे, तो खाना पीना के बाद में बर्तन वगैरह मैं धो लिए हव और फिर किचन के भी पूरा अच्छा तरीका से सफाई कर देथंव, मतलब अभी करत हव मैं ह, है ना। ऐसे नहीं है कि मोर डेली के रूटीन वही होही कि मैं ह शाम के खाना के बाद रोज ही बर्तन तुरंत के तुरंत साफ करके या फिर गैस ला पोंछ के, तो ऐसे नहीं होय। कभी कभी मैं सुबह भी करथंव। तो अभी मैं ह ये काम ला करत हव, काबर कि किचन थोड़ा सा ज़्यादा गंदा लगत रहिस हवे। और फिर वही बात है कि कोई दिन ज़्यादा जुंग ह उमड़ जथे ना, ज़्यादा जुंग उमड़थे तेन दिन फिर ओंटा कोंटा ह नहीं बाचे साफ सफाई में। तो अभी मैं गैस पोंछत रहेंव और गैस पोंछे के साथ साथ, का बोलथे, मिक्सी ला भी पोंछत रहेंव, खिड़की साइड ला भी पोंछत रहेंव। काहे तेल के छींटा जेन हे वो पड़ जथे। और सोचत हव ए मेरा ना कुछ ना मस्त छोटे से पौधा रखहूँ खिड़की के पास में ऐसे करके। तो कुछ भी चीज़ धीरे धीरे होही, एक ही बार नहीं होय, है ना। तो देखबो धीरे से का कइसे कर सकथन तेन ला। अभी कुछ कुछ डिब्बा मन भी कब के रखाए रहिस हे, ओमन ला भी मैं हा निकालत जात हूँ। कब के माढ़े रहिस हे, जगह के भी थोड़ा से प्रॉब्लम होत हे, है ना। अरे एक छोटे से हे तो फिर उतना सामान आत नहीं है, तो फिर काम के नहीं है, तो ल रख के का करूँ, तेकर निकाले हूँ। काम आही, काम आही, ऐसे करके करत करत फिर इकट्ठा हो जाथे बहुत कन। तो जब काम आही तब देखे जाही। मिलथन थोड़ा देर के बाद। संगवारी हो, अभी शाम के 5 बज के 3 मिनट हो हे और हमन बालकनी में आके बैठे हन। दोपहर में हमन सोए रहेन और उठ के एदे बस बैठे रहेन टीवी वगैरह देखत। अभी अपन हुलिया ठीक नहीं करे हन, करबो थोड़ा देर के बाद में, है ना। शाम को नहाबो अउ शाम तो होई गे, शाम तो होई गे हे, मतलब टाइम हो गे हे। तो मैं सोचे हूँ कि वीडियो अपन जेन हे ओला कंप्लीट कर लूँ, मोर वीडियो हर कंप्लीट नहीं होए है ना। मैं बोले रहूँ पिछला वीडियो में कि कुछ क्वेश्चन है ओकर आंसर दूँ ऐसे करके। तो सबसे पहली बात, मैं मॉडर्न हस का, चूड़ी नहीं पहिरे हस ऐसे करके कमेंट आइस हे। तो मॉडर्न पहनावा से ज़्यादा सोच के होना चाहिए, I think, है ना। तो मैं हा पहिर लिए हूँ दोनों हाथ में, है ना। गर्मी बहुत ज़्यादा रहिस हे अभी, जैसे कि आप सबको ही पता है कि बहुत ज़्यादा गर्मी रहिस हे। और यहाँ टंकी के पानी, जैसे कि मैं बहुत सारा चूड़ी पहने रहे हूँ, है ना, बहुत सारा पहने रहे हूँ। और टंकी के पानी गरम है और बार बार बर्तन धोए में ओमे पानी आके रुक जात रहिस हे, तो ना वही में खुजली होत रहिस हे और दाना दाना होत रहिस, तो मैं निकाल दिए रहे हूँ। लिखो। और आप मन के दूसरा क्वेश्चन है कि मैं कहाँ रहिथौं, तो मैं जांजगीर से बिलासपुर आ चुके हूँ और आप मन ला पता चल ही गए है। और मोहल्ला बस चेंज हो है, गली बस थोड़ा से, बाकी आसपास में ही रहिथन, है ना, गली बस थोड़ा से चेंज हो है। और का क्वेश्चन रहिस हे, नंबर मांगत हे मोर कई झन मन, तो मैं नंबर कैसे दऊँ मोबाइल में, है ना, नहीं दे सकूँ। मिल के ऐसे नंबर लेबे तो वो अलग बात होथे, अगर कभी भेंट हो जाथे तो भले ही मैं नंबर दे सकत हूँ, वैसे मोबाइल में नहीं डाल सकूँ, है ना, यूट्यूब में। और तीसरा क्वेश्चन हो गया ना। चौथा क्वेश्चन, नानू ला भी मतलब पूछत हो, वीडियो नहीं डालत हे, नहीं डालत हे, तो वो अभी नहीं डालत हे, वीडियो बंद कर दिए हे वीडियो बनाए ला, है ना। कभी कभी डालथे, जैसे कुछ खास मौका रहिथे तो, है ना। जैसे कि अभी कुछ दिन पहली हफ्ता में शायद दो ठो या एक ठो ऐसे कुछ वीडियो डाले रहिस, अभी बर्थडे सेलिब्रेट करत हे वाले, तो बस कुछ खास रहिथे तो डाल देथे, बाकी तो फिर आप मन भी बोर हो जाथा, कई झन मन बोलथा कि वही वही वीडियो डालथस दीदी, ऐसे करके, है ना। तो घर में का ही बनाही आदमी, वही अपन जेन काम रही वही तो दिखाही, है ना, घर के काम ला ही। और तब अभी ओह बंद कर दिए हे वीडियो बनाए बर। और का क्वेश्चन, अभी फिलहाल इतने के जवाब देत हूँ मैं, है ना। अभी मौसम फिर से थोड़ा चेंज हो जाथे, बाकी उमस तो हवय, है ना। हवा चले बर चलत हे, अभी मोर कति नहीं आथे, बहुत उमस लगत हे। ये देखो, पेड़ पौधा मन डोलत हे हवा मा, एती बर अभी नहीं आथे, है ना बेटू? चले अंदर। मजे आ ले, बस मौसम चेंज होत हे और गर्मी से अब राहत मिलही संगवारी हो, है ना बेटू? गर्मी से राहत मिलेगी, नहीं मिलेगी? मिलेगी। और रात के एकदम मस्त ठंडा हो गए रहिस हे रूम ह, सुबह टाइम तो एकदम मस्त ठंडा ठंडा लगत रहिस हे, एकदम बढ़िया। आज लेट तक के सोए हूँ मैं। मिलथन आप मन से दूसरा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़। Bye bye guys.